भाइयों राम राम, नून प्रणाम, जय श्री कृष्णा। तो भाइयां, आज आपने बात बताने जाऊं कि आंखियां देखी बात झूठी कीकर वे। कोई कहे नी आंखियां देखी झूठी नहीं है, पण आंखियां देखी बात ही झूठी कीकर वे कि एक राजा साहब रे और सेठ जी रे लड़का रे बहुत ही गहरी दोस्ती। राजा रे कंवर साहब है तो सेठ जी रे घरे, सेठ जी रे कंवर साहब है तो राजा रे घरे, और खाली रोटी वोटी जीमे जिते मतलब अळगा रेवे या रात भर वे जिते मतलब रहण बसेरो आप आप रे घर में ले, तो वे सुबह पूरे दिन भर दोनों साथे ही उठे, साथे ही बैठे, पढ़ाई करने जावे तो ही साथे। तो ए कांई है, बहुत ही घनिष्ठ दोस्ती। और सेठ जी कांई करे, बारे दिसावरां रे मायने कमावण वास्ते जाया करे। तो सेठ जी रा लड़का ही मोटा, जणे सेठाणी जी देखन बोलियो, अठे तो राजा रो खजानो है और एरे घर में तो कीं कमी है नी, दीन रो घर है। और आपणे लड़का है जका राजा रे कंवर साहब रे हरदम हाथे रे हाथे रेवे और बारे हाथे रिया आपणे पूरा पड़े नी। और आपां हां व्यापारी सेठ लोग और आपणो खुद रो धंधो करां जणा ही पूरा पड़ी, आपां कोई जिंदगी भर अमर रेवां नी। और आपणे बच्चा ने है जो कोई ई धंधा रे मायने घालो और आपरे हाथे दिसावरां रे मायने ले जाओ। तो उठे कीं काम धंधा हीकी, आपणे सेठपणा रो काम हीकी। और अठे फिरिया है सक्सेस नी हुवे। अने सेठ जी कह्यो, सेठाणी जी बात आपरी मतलब बहुत सही है, लाख टका री बात है। और कंवर साहब बात करां देखां, हैं? के बाबू बात करां हाथे हाल जणा। अने शाम रा सेठां रे लड़का घरे आया और सेठ जी देखन बोलिया, बाबू, और हमें आप है जको 18-19-20 साल रा होगा और खेलण रा दिन आवे गया परा, हमें धंधा रे मांय थोड़ो ध्यान देवो। और हमें जको आपणे इण बिजनेस रे मायने म्हारे हाथे बारे हालो दिसावरां। तो वे ने कह्यो अन वेरे बात बैठ गई कि आपां ही बारे जां, मन रे मायने आई कि भाई अठे तो देखां ही हां, जो देखां ही हां, बाहरली दुनिया ही देखां। और सेठ जी रे लड़का रे दिमाग में कांई आयगी कि भाई पिताजी मैं जको चाल जाऊं, है कि मैं आपरे हाथे दिसावर चालूं। वाह, ठीक है, तो भाई सुबह जको काले शाम रे तैयार हो जाजो। ठीक है। अब वे सेठ जी रा लड़का है जको सीधा पाछा राजा रे कंवर खन जान कह्यो कि भाई कंवर साहब, के हाँ, के अब आपरे तो राजा रो खजानो, आपरे घर में तो कीं कमी नी है, और म्हे हां व्यापारी लोग, म्हाने है जको म्हारा धंधा रे मायने जाणो पड़ी और मैं काले पिताजी रे हाथे जाऊं। राजा साहब रा कंवर साहब है जको थोड़ा उदास होया कि भाई देखो धंधा तो आपरे करना ही पड़े। वा दूसरे दिन है जको सेठ जी रे हाथे सेठां रा लड़को ही बारे रवाना होगा। अब बेता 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 ये गया है तो आगे जठे गाड़ियां मोटरां बिया, जिते तो गाड़ियां मोटरां बिया अने आगे आयगो समुद्र, तो उठे जाणो पड़े पाणी री जहाज रे मांय। अब ये जो जहाज रा टिकट करा परा जहाज रे मायने, पहली टाइम छोटी जहाजां होती, घणी मोटी कोई नी। ए जहाज रे मायने बैठ गा और सेठ जी रो लड़को है जको समंदर रे मायने बेवे और जहाज चाले। अब ये जको बे बैठे बैठे ही सेठां लड़को के, सेठ जी कह्यो कि बच्चा आओ ऊपर घूमन आओ। जहाज रे ऊपर गया तो ऊपर वे खुलो मैदान है, समुद्र पूरो हामी दिखे। और भी उठे यात्री घणा ही बैठा ऊपर कुर्सियां लागोड़ी और बे ही जा परान उठे बैठ गा। अब उठे एक एड़ो समाजोग बणियो, समुद्र रे मायने एक असंख्य किला मणां री, टनां री, मतलब एक मोटी पत्थर री शिला, जको पाणी रे माथे है, जको तिरती तिरती आवे। अर बिण माथे बा निजर पड़ी, अठीने तो सेठां री निजर पड़ी, अठीने सेठां रा लड़का री निजर पड़ी, तो पूरी दुनिया पब्लिक सवारी बे बैठा जका बे सब रा सब वो एक अचंभो देखण लागा, रा, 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 वाह भाई ईश्वर वाह। इतो कांकरो पाणी रे मांय नाखां, जको बो पाणी रे मांयने डूब जावे, इतो तुस कांक मतलब उठा परो रूणो है जको पाणी रे मांय नाखां, बो तिर जाए, तो इण शिला रो तो कोई वजन रो टन्नां रा भराव है, तो जहाज ही भारी है। और पाणी रे माथे तिरती तिरती अधर शिला आवे पत्थर री, सब बिने ही बिने देखण लागा। अर वो लड़को है जको देख देख, देख देख राजी हुया कि अरे, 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 पिताजी, बारे तो एड़ी एड़ी चीजां देखण वास्ते है। कि हाँ बेटा, है कि वा तो अचंभा री बात है, पत्थर री शिला है जको पाणी माथे तिरे। सेठ जी के हाँ बेटा, देख ले थारा आंख्यां, तिरे नी? के हाँ तिरे। वा वो जहाज वाळा बिण शिला ने देखी तो जहाज ने थोड़ी साइड रे मायने है जको बा खड़ी कर दी, बा शिला तिरती तिरती जहाज रे आगू है जको निकळ गई। बा जहाज रवाना होगी और बे है जको गया परा परली पार और उठे जा परा आपरे सेठ जी है जको धंधे वे जकी दुकानां ही वे दुकानां रे मांय सेठां ने लड़का ने आप आळा ने लगाई दियो, बिजनेस वो समझावे, हमें आपरा दोनों बाप बेटो बिजनेस करे। अब ये बिजनेस करे, पण सेठ रे लड़का रे दिमाग रे मायने बा एक ही एक बात घूमे के किता बेगा पाछा आपणे देश में जावां अन म्हारे मित्र राजा रे कंवर ने आ बात बताऊं। के म्हारे कंवर ने आ बात बताऊं के भाई, थे तो अठी बैठा हो, कंवर होगा तो कांई होगा, बारे मैं गया जको उठे 100-100 मणी शिलावां जको पाणी माथे तिरता देखी। आ सेठां रे लड़का रे दिमाग रे मायने रोजीना बात चले। तो ये 12 महीना रिया, 2 साल रिया, कमाई कर परा पाछा आपरे देश ने रवाना होया। और रवाना होया तो बे हागी जहाज मांय बैठा, आपरे देश री सीमा में उतरिया है और आयगा आपरे गांव। अब गांव में आया तो सेठां रे लड़का रे कांई है, बाधा नी कि कितो बेगो राजा रे कंवर खन जाऊं, कितनी बेगी आ मैं बात बताऊं, नवी बात। ए घरे माताजी हूँ प्रणाम प्रणाम कर परा और चाय पाणी रोटियां जीम परा सेठ रो लड़को तो दे सीधो राजा रे कंवर खन। अर वो राजा रा कंवर सेठ जी लड़का ने देखिया तो दोनों ही बहुत दोस्त दोस्त खुश हुया और आपसरी मायने उठे गढ़ रे मायने बैठा बे हमेशा चौपड़ पासा खेलता, उठे बैठा बैठा हथायां करे और ही पालडे मतलब सिपाही कामदार बैठा। जदे बा कंवर सेठां लड़का रे बा मन रे मांय बात है जको मुळक मुळक बे करे के भाई बात बता। जिते राजा के भाई सेठ जी कांई है, खुश घणा हो, कांई बात है? के कंवर साहब, खुश होने कांई बात है, हमके मैं तो एक एड़ी अजोगती चीज देखी, अन कदी आंख्यां भी देखी नी, के एड़ी कांई चीज देखी? के देखने कांई है, एक पाणी री शिला है, 100 मण री कम कम शिला ही जको मैं पाणी रे माथे अधर तिरता देखी। अर बे राजा रो कंवर ताळियां पीट जोर जोर हूँ सियान, राजा रा कंवर सियान, पालडा दोस्त भळा घणा बैठा, बे जोर जोर ताळियां पीट सेठ लड़का रो जको मजाक बणाई दिया। के सेठां पाछी को तो, के पाछी कहूँ ने कांई है कि मैं एक 100 मण शिला पाणी रे माथे अधर तिरता देखी। के बे बड़ा जोर जोर हंस परा न के ओ सेठां कमाई करने गया तो छो गया। कमाई आपरा धंधा है, थारा धंधा है, जका बे तो करना ही है। पण बेटी रा बापां, गप तो टेको, पण भाकर रा भाकर ही, पहाड़ रा पहाड़ ही टेकण लागे, इतना मोटा कांई गप्पी हो नया थे। एड़ी मोटी हळाहळ झूठ। सेठ रो लड़को के, कंवर साहब, थे म्हारी मजाक मती उड़ाओ, और मैं जकी बात कहूँ, बिल्कुल सत्य है, और मैं म्हारे आंख्यां हूँ देखी हूँ कि भाई पाणी रे माथे वा शिला अधर तिरती। राजा रो कंवर के मैं तो नी मानूं, कहे कि मैं तो नी मानूं। राजा रो कंवर कहे कि थे जको कितना रुपया कमान लाया? और वे सेठ जी रा लड़का कहे, कंवर साहब, आप ई बात ने झूठी मत मानो, और मैं जकी बात कहूँ वा बिल्कुल सत्य बात है, मैं म्हारी आंख्यां हूँ देखी शिलाड़ी पाणी रे ऊपर तिरती। जणा आपणे कंवर साहब कह्यो, सेठ जी, थे आ बताओ के भाई थे कमाई करन आया, थारे पिताजी थे कितना रुपया कमा लाया? के सही सही बताई दूं? के सही सही बताई दूं। 1 लाख रुपया म्हां कमा लाया। के 1 लाख रुपया। तो एड़ी बात है कि 1 लाख रुपया कमा लेना है तो बा मतलब शिला ने तिरती मतलब आप थे खुद ही देखी, थारे पिताजी देखी? अरे म्हारे पिताजी खुद खन्ने है, पिताजी बताई के देख बेटा पाणी रे माथे शिला तिरे। तो पिताजी आ बात आपरा अठे सभा रे मायने सुबह बुलावान आ बात कह दे के भाई मैं शिला तिरता देखी? के हाँ, बिल्कुल कह दे। खुद आंख्यां देखी, वे ही बताई मने, कहवे क्यों नी? कहे तो हमें ई बात ने मतलब इतनी जे तो आप मजाक में लेता, लेकिन हमें आ बात है सीरियसली। अब अगर आ बात साची है तो आप लगावां शर्त। के काई? कि या अगर बात साची है तो मतलब आप लाख रुपया कमान लेन आया हो, तो 2 लाख रुपया मैं म्हारे खजाना रे मांयनूं पिताजी कनूं थाने दिराय दूं। आ बात सत्य है तो। और थारे पिताजी कह दे कि हाँ भाई, बिल्कुल सत्य बात है। अगर आ बात झूठी निकली तो बे कमान लाया लाख रुपया बे मन्ने देणा पड़े। राजा रा कंवर कहवे, थे कमान लेने जका लाख रुपया मन्ने देवणा पड़ेला। अब सेठ रो लड़का ने तो बिल्कुल मन रे मायने कोई बात ही नी वे, तो कह्यो कि हाँ पिताजी बिल्कुल कह दे, हैं कि बिल्कुल कह वे तो। और सेठ रो लड़का कहे, आपां इत्ता 2 साल तक उठे बारे रिया, लाख रुपया कमान लाया ने हमें जो है तो शर्त राजा रा कंवर हारता पाण 2 लाख रुपया आपणे आ जाए। तो बे हगळा बैठा बैंरे मायने आपरा दोस्त हीर कहाइना रे मायने बा शर्त है जकी लगाई ली दोनों और लिखित रे मायने लिख ली गवाही। वा सुबह राजा रे हाथे जुड़ी और राज कचेड़ी जुड़ी। उण टाइम में सेठ जी रे लड़को और राजा रे कंवर ही उठे जा परान कह्यो, सा म्हारी एक फरियाद है। जणा राजा साहब कह्यो, भाई कांई है? कि म्हारो एक न्याव करणो पड़ी। के कांई बात है? जणा बे राजा साहब रे कंवर कह्यो कि पिताजी, सेठ जी मतलब बारूं गियोड़ा हा दिसावर रे मायने एक नवी बात लेन आया। के कांई? ए कह रिया है कि पाणी रे माथे 100 मण री शिला म्हे पाणी रे माथे अधर तिरता देखी है, ने म्हां हगळा बैठा दोस्त जको कहवां कि आ बात है झूठी। और पाणी रे माथे पत्थर तिरे कोई नी, तो कांकरो ही नी तिरे जको वो तम 100 मण री शिला री कहो। सेठ रा लड़का है जको बहुत मतलब जिद कर रिया है कि नहीं साहब, म्हे म्हारी आंख्यां हूँ देखी। तो म्हां शर्त कर ली और ए कहे भाई म्हां लाख रुपया कमान लेन आया, तो मैंने कह दियो भाई अगर लाख रुपया आ बात आपरी हाची होगी तो लाख रुपया तो आपणे 2 लाख रुपया मैं थाने देवां, झूठी होगी तो लाख रुपया मन्ने देणा पड़े। के इणो हाच झूठ रो नितार, के हाच झूठ रो नितार करी सेठ जी, के हाच झूठ रो नितार तो सेठ जी करी। सेठां रा लड़का जो कह रिया है कि भाई म्हारे पिताजी खुद ही बताई कि देख बेटा पाणी रे माथे शिला तिरे। तो राजा कह्यो कि तो इण मायने न्याय री कांई बात है, सीधी बात है, सेठ जी ने बुलावो। अगर सेठ जी कह दे, हाँ सा राजा साहब, मैं जको खुद म्हारी आंख्यां शिला तिरता देखी तो बात है जको हाची है ने हाची होगी, थाने 2 लाख रुपया खजाना में देणा पड़ी। खैर साहब, भले सेठां ने बुलाओ, के सेठां ने बुलाओ। और वो हलकारां ने भेज परो राजा साहब, सेठां ने कह्यो साहब, आपने दरबार में बुलाया। वा कहवतां देर लगी, सेठ जी आया और आ परान बिराज गया। और सेठ जी हाथ जोड़न कह्यो, राजा साहब, आज म्हारूं कांई काम पड़ियो? के काम कांई पड़ियो, आप आपरे मतलब लड़का ने हाथे लेगा ने आप दिसावर गया के हाँ, कित्ता रुक ने आया? के 2 साल रुक गया। तो कोई नवी चीज आप की उठे देखी कांई? के सा, सेठ जी एकदम थोड़ा मतलब झिझकिया, आ कांई बात करे? के नवी चीज मैं हमज्यो नी सा, कि आपरा कंवर साहब, आपरा लड़का है जो कंवर साहब शर्त लगाई है कि मैं पाणी रे माथे एक 100 मण री शिला ने अधर तिरता समंदर रे मायने देखी। और ए ना जका दोस्त है राजा रा, कंवर साहब है जका ए कह रिया है कि आ बात जचे नी, ए कांई कहवे, मैं ही कहवां ना, पूरी सभा बैठी है, ए ही कहवे कि आ कदी वे, है कि आ कदी वे कांई? 100 मण री शिला कोई पाणी रे माथे तिर सके कांई? किणने आ बात जची कोई नी। जणा फैसलो ओ होयो कि अगर सेठ जी कह दे के भाई आंख्यां, मैं म्हारी खुद री आंख्यां हूँ देखी हूँ 100 मण री शिला तिरता तो बात हाची हो जाए। अब सेठ जी ने कोई जणा हाप हो गयो, चुप हो गया, थारी भली वे थारी रे। बाबू केड़ी मतलब गळा रे मायने आफत आई है। हमें शिला तिरता, 100 मण री शिला तिरता आंख्यां हूँ मैं देखी। कंवर साहब ने मैं ही बताई, म्हारा लड़का ने मैं ही बताई कि भाई देखो आ शिला तिरे है। जहाज माथे कोई कितना ही सवार हा, सवार या पैसेंजर हा, बे सब देखी शिला तिरे है, जहाज ने रोकी घणी। पण अब मैं कह दूं देखी तो अठे तो बा के राजा जोगी अगन जळ, ज्यांरी लूटी रीत, डरता रहजो परशुराम जी, ये थोड़ी पाळे प्रीत। अगर मैं कह दूं कि भाई शिला तिरती देखी तो राजा तो हमार कह्यो कि चालो, अठूं लेवो लश्कर ने हालो, म्हाने बा शिला बताओ। तो हमें बा शिला उठे पड़ी है कोनी, बा तो हमें न जाणे कांई तिरती तिरती कठे गई है, म्हारूं बा प्रूफ है जको वो बताईजे कोनी, घणी आंखियां देखोड़ी है। अब सेठ जी मन रे मायने विचार कर परान गुम होगा। इतने राजा रा कंवर साहब देखन बोलिया, लो सेठां, क्या हुआ ने? अब राजा रा कंवर के, लो, को आपरे पिताजी ने और प्रूफ कराओ कि भाई शिला तीरथां देखी। और सेठ रो लड़का देखन बोलियो, पिताजी, आप खुद बताई मने जहाज रे माथे है जको बैठा आपां, बा शिला तीरथी आई, और आप कहो, देख बेटा, पत्थर री शिला है, 100 मण, आ तो कोई महीनो वजन रो कोई पार ही नहीं है, पाणी रे माथे अधरती रहे, आप ही तो बताई। सेठ जी है जको, बेटा, मैं कणा बताई तने, हैं? मैं शिला कणा बताई, मैं तो देखी ही नी। केड़ी शिला? अरे वो लड़को देखने बोलियो, पिताजी, म्हारा दोस्तां रे मांय म्हारी आगे ही घणी खिल्ली उड़े। एन हगळा मने हंसी मजाक रे मांय ले रिया है, थे जको म्हारी बेइज्जती करावो, थे खुद आंखियां देखियो, मैं देखियो, जहाज रे माथे कित्ता पैसेंजर हा, बे सब मतलब बी शिला ने, पत्थर री शिला ने देखियो, थे खुद कहो नी कि देख बेटा, पत्थर री शिला पाणी रे माथे तिरे। सेठ के, बेटा, थारे कोई भूली हुई है, मैं तो नी देखी। हैं? के मैं तो शिला नी देखी। के रे पिताजी, म्हारी बेइज्जती हुए। के भाई थारी एक बार बेइज्जती एक बार होती बल्ली दो बार हुवो, दो बार होती बल्ली 100 बार हुवो बेइज्जती, थूं एड़ी शर्तां लगावे इज क्यों? झूठी शर्तां तू क्यों लगावे? पाणी री शिला कदी, मतलब पत्थर री शिला कदी पाणी माथे तिरती देखी? मैं तो नी देखी। इतो भाटो वे बो ही पाणी माथे को तिरे। अरे पिताजी, म्हारी अठे इज्जत जावे। के बेटा, झूठ बोल म्हारूं इज्जत नी राखीजे। तो बे कमा ले जो लाख रुपया लान दो, नी दीजे। लाख रुपया री शर्त लगी। के हाँ, लाख रुपया री शर्त मैं तो हार गो, अगर थे थारा मुंडा कह दो कि भाई शिला तिरती देखी तो 2 लाख रुपया मने राजा रा कंवर दे। के दो काई बेटा, 4 लाख देवे, म्हारूं तो नी कहीजे कि भाई शिला तीरथां मैं देखी। वाह सा। अब सेठ जी घरे गया, अर बे लाख रुपया री बा नौली ही जकी है ज्यों ला परी राजा रे कंवर ने, बेटा ने, आपरे बेटा ने दी के ले जान दे दे राजा रे कंवर। और वो सेठां रो लड़को है जको राजा रे कंवर ने लिजा परी दी के लो सा, मैं शर्त हार गो। बड़े बारी बे खिल्ली उड़ाई। अब आ कचेड़ी बीकरी, सभा बीकरी, और शाम रे घरे गयो तो सेठां रे लड़का रो मुंडो उतर नी तो कोई एड़ो अन पिताजी रे माथे ओ मुंडो चढ़ायोड़ो। सेठाणी जी कहे, थारे होयो काई है? दोनों बाप बेटा ने मतलब मुंडा रा रंग उड़ियोड़ा, आ काई बात है? के बात होने काई, 2 साल तक दिसावरां में खपिया लाख रुपया भेळा करन लाया, बेटो है जको रावळा रे मांय शर्त लगा ली राजा रे कंवरूं और शर्त हार गा, 1 लाख रुपया हार गा। के ठीक। सेठाणी जी ने बा बात बताई। अब है जको वो लड़को तो मतलब रोटी खावणी बंद कर दी के पिताजी आप है जको झूठ बोलो। आंख्यां देखी जकी चीज है जकने थे हळाहळ नटगा न म्हारी उठे बेइज्जती कराई दी। जणा सेठ जी कहे, बेटा, थूं है म्हारे काळजा री कोर, अरे म्हारे थूं एकाएक ही बेटो है। कहे कि म्हारे तू एकाएक ही बेटो है, जाजो लाख रेजो हाख, लाख रुपया घणी कोई बात कोनी, भळे जीवता रिया तो कमावां। अर झूठ मैं इण वास्ते बोलियो, घणी मैं देखी है कि शिला ने मैं म्हारा आंख्यां हूं देखी हूं, 1.25 मण री शिला पत्थर वो पाणी रे माथे तिरतो, मैं तने कह्यो बेटा 1.25 मण नी है, कम हूं कम है 100 मण नी हिला है। देखी घणी ही। अगर मैं राजा साहब ने कह दूं, हां सा, मैं आंख्यां देखी हूं, 100 मण री शिला पाणी माथे तिरता, तो राजा तो सीधा ही कहता के लो हालो, म्हाने बताओ, तो उठे कोई बा शिला पड़ी थोड़ी है, हैं कि उठे कोई बा शिला पड़ी थोड़ी है, उठे मैं अठूं लेन जाऊं पूरो लश्कर, इतो खर्चो, उठे मतलब बा शिला नी दिखी है, तो राजा थारो और म्हारो दोनों री उठे घाटो बाढ़े के गर्दन उड़ाई दे। क्यों के मजाक करने बारे जावो थे बाप बेटा, मजाक करने म्हे ही लादा काई बाप बेटा, म्हारे इतो खर्चो लागो करियो। तो बेटा जिंदगी में जीवता रिया तो भळे कमावां। और आ इण वास्ते मतलब आ घणी आंख्यां देखोड़ी बात ही है, पण बिना मने झूठी बताणी पड़ी। तो के पिताजी जना हमें के हमें चिंता करणी कोई बात नी, आपां सेठ रा बेटा हां, हिम्मत नी हारां, और हालो, भळे हालो पाछा धंधा करां, ए घाटा भगवान पूरा कराए, है के घाटा है जको भगवान ही पूरा कराए। आपां आपणी सच्चाई माथे। ए पाछा उठूं दिसावरां रवाना होगा बाप बेटो। अब बाप बेटो रवाना होया तो आपरे धंधे लागा, महीना 2 महीना रिया तो उठे कांई एक खेल आयो। बी शहर रे मायने एक खेल आयो और गांव बारले पाड़े मोटा मोटा पिंजरा लगा और पिंजरा रे माय कम कम है तो 100-150 बांदरा घाल्योड़ा और वो खेल मांडियो। तो खेल मांडियो तो एड़ो मांडियो के बाजीगरां बे बांदरा जको आपे ही तो उठे साफ सफाया करे, आपे ही है जको बा उठे मतलब वो एक मैदान जो बनावे, कोई कुर्सियां लान जमावे, कोई है जको जाजमा बिछावे और बे बांदरा रे मायने कोई राजा बण बैठो, कोई नाचण आळा नाचे, कोई पेटियां बजावे, कोई धोलकां बजावे, ने काम देखियो तो मिनख करे ज्यूं काम करे। और लुगायां रा वस्त्र पहरने बांदरा रे, कई मर्दानी वस्त्र पहरने और बाकायदा वा कचेड़ी है जो बणी है। और देखे जका ई मतलब बिने खेल ने देख ने बहुत ही खुश हुआ कि अरे, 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 धन्यवाद है भाई। और ये बांदरा ने पढ़ावण वाला ने मान कोई नी पढ़ सके इतो। और ई हिसाब बांदरा ने ट्रेनिंग दी है। देखो, आपे ही तो नाचे है, आपे ही कपड़ा पहरे है, आपे ही धोलकां ने पेटियां बजावे है, मजीरा बजावे है, साज बाज देखियो है तो बस पूछो ही मत। वो एड़ो खेल आयो गांव रे मायने, बे छापा छप्योड़ा जगह जगह। जणा सेठ रो लड़को कहे, पिताजी, देखो गांव रे मायने एक एड़ो खेल आयो है ने दुनिया जावे देखने, ने आपां ही हालां। के हाल है बेटा। बे आपरी दुकानां उकानां डोढी कर परा शाम रा जको गया। तो हमें तो मतलब सर्कसां रे मायने न मतलब घणा मतलब जानवरां ने हमजावण लागा। पहली एक बहुत ही अचंभा री बात ही जको बांदरा ने ई हिसाब हूँ शिक्षा दी, पढ़ाई। अब बे उठे वो खेल देखे तो बाप बेटो दोनों ही बाप मोहित होगा। सेठ जी बारे बांदरा री एक एक बारी होशियारी और वो मास्टर बाने पढ़ावे करे जकी बा मतलब पूरी री पूरी स्टोरी बैठो बैठो देखे। बांदरा आपे ही तो कुर्सियां लान लगावे, आपे ही पेटियां मेले, न आपे ही धोलकां बजावे, न मतलब श्रृंगार करोड़ो कम कम 100-150 बांदरा री बा फौज, अलग अलग मारा काम। कोई की करे न कोई की करे, पिक्चर बनावे जो पिक्चर दिखे। सेठ जी कहे, वाह भाई मास्टर, वाह भाई मास्टर, वाह। और जंगल रा जीव है बांदरा, और कांई इने शिक्षा दी है, कीकर पढ़ाया है। अब सेठ जी रे मन रे मायने दिमाग मारो काम करण लागो, के जे अगर ओ खेल पूरो रो पूरो सेट ओ आपां ने अगर ओ बेच दियो वे और समुद्रा पार ई खेल ने आपां मतलब आपणे भारत रे माय ले जावां और उठे वो बताया वहां तो बहुत ही मतलब चलण वालो खेल है। और राजा रे कंवर कनूं म्हारो लड़को है जको ई पाछी शर्त जीत सके। तो पूछे है ने, भाई एक बेचे, एक नी बेचे। अब पूरी पब्लिक खेल वो मतलब समापन हुयो तो बांदरा ने खावण वास्ते बने बे पिंजरा माय बे आपे ही आपरो सामान मां सब मेल परो ने बे आप आपरा पिंजरा, बे पिंजरा माय बड़गा। और मेरे खने छोटा छोटा प्लेटां ही जका रे मायने खावण वास्ते बांदरा ने कोई ने फल है, फ्रूट है, आलू है, बे नाख दिया ने बे आपरा आपे ही प्लेटां लेवे है, खावे है। ए सब गया है, सब के भाई हमें अठे कोई नी है। उण टाइम में सेठ रो लड़को है जको वो जको इंचार्ज हो खेल आळो, बिण तंबू रे माय गया और बेनू जान राम राम करिया, नमस्कार करिया और वो बोले, भाई आओ, कैसे आए? के कैसे है? उन्हें क्या है कि ये जो आपकी मंडली है, ये मतलब खेल मंडली बंदरों की, ये मंडली आप हमें बेच सकते हो? तो वो काफी टाइम तो मतलब चुप हुयो और पछे होच ने देख्यो बांदरा तो घणा ही है, बल पकड़ लेवां अने और पढ़ा देवां। और वो कह्यो कि भाई कोई अगर खरीदार हुए तो बेच दां। के तो बोलो, कीमत बोलो। कहे कि कीमत बोलो। वो बोलते ही बोलियो भाई पूरा मतलब इना पूरा सेट रा है, मतलब पिंजरा इंजरा हमें 50,000 रुपया। 50,000 क्या? 50,000 तो घणा है कि बस 1 रुपयो ही कम। जणा सेठ जी कह्यो कि भाई 50,000 तो चलो मैं की कोई मैं दे दूं, पण जका है नी रिमोटिंग करे जका चलावे मास्टर है, ए दोनों ने है जको हाथे देणा पड़े। के हाथे ले जाओ, भाई एने जकी वे हमें तो मैं तिनका देऊँ ना, आप खने आर्या बाद में तिनका आपने देणी पड़ी, घर तो एरी है। बाहर रही तो काई तिनका अठे भेजबो करे। के तिनका हो जकी मैं दे देवां, पण ए दोनूं बांदरा जको मास्टर है, एने मारे हाथे भेजो जणा मैं के भेज देवां। 50,000 रे मायने बी पूरी मंडली रो है जको होदो कर लियो। अब होदो कर परो सेठ जी है जको बेने कह दियो, भाई लो भाई, हमें आपणे एने गाड़ियां रे मायने भराओ, समंदर किनारे माथे लेवो, उठूं जहाज रे मायने आगे ले लेवां, वे गया जको टिकट करा परा के आगे ले लेवां। सेठ जी दुकान डोढी करी है। अर सेठ लड़का रा बा दिमाग में हमज नी आवे, पिताजी बांदरा हूँ काई करो? अर एने कुण हंभाली? के नहीं यार, आदमी है, एने हाथे लेवां आपां, के तू चिंता मत कर। 2 लाख रुपया तू घमाया, 2 लाख रुपया पाछा आपां वसूल करना है। के 2 लाख रुपया आपां पाछा वसूल करना है। अब सेठ जी गया है जको बंदरगाह में जा परो न भाई कित्ता बांदरा हा जका सेठ रो पूरो रो पूरो बेरा किराया, मतलब टिकट लिया है, बेटा तंबू हा वो लगे जो बेरा बे किराया भाड़ा दे परा न भारत रो है जको टिकट बणा परा न वे काम दा, वे हाथे मास्टर, बांदरा, तंबू, पेटी, ढोलकां सब सेठ घाल परा न उठूं रवाना होगा। अब कह तो सेठ जी अपन 2-2 साल हूँ आवता और हमें जो 1 साल हूँ ही पाछा गया परा। और आप लड़का ने कह दियो, बेटा कोई रे आगे तू बात नी करेला और किन आगे आई बस नी कि भाई म्हां उठूं मतलब एड़ो सेठ लेन आया, एड़ा बांदरा लेन आया, किन आगे कोई आगे बात नी करेला। और इन्ने जको अपनो जको शहर है बिनूं अपने 15-20 किलोमीटर आगो कोई फार्म ले परो बिण मायने है जको एने सेट करां। और तू आपा गांव है जो या लला में हाँ जो, और बाकी किन आगे बात नी करनी कि भाई मैं वो सेठ लेन आया। ए वे उठूं गया है, बंदरगाह माथे बांदरा ने उतारिया है और ट्रकां बुला परा पिंजरा रे मायने वे बांदरा ने है जको आपरे गांव 20 एक किलोमीटर आगो एक खेत रे मायने जमीन किराए ले परी न बारो वो पिंजरा लगाई दिया, खावण पीवण री बोरियां उठे आलूआं री है रे, टमाटरां री है, वे बोरियां नकाई दी। और बे कामदार हा जका ने कह्यो, भाई थे थारे की हिसाब हुआ ने सेट करो, जो सेटल करो और 4 दिनों 5 दिनों में थारे कन पाछा आवां। के ठीक है सर। अब सेठ जी और सेठ जी रो लड़को पाछा आया और लड़का ने कह्यो कि बेटा, हमें थू जा भाई थारे मित्र खने मिलने वास्ते राजा रे कंवर खने, और आज यूं जकी सिला आली बात करी ज्यूं ही है जको थू आ बात कर दे। के मां बे क्यों से राजा रे लड़का ने तो मतलब वो लालच लादोड़ो है कि सेठ रो लड़को आए ने अठे गप छोड़ी, अन गप छोड़ी ने आपां हार जीत कर परा बिन खनूं कमाई रुपया आपां ले लेवां। और तू बातों बात आवे जणा आ है जको बात बता दे कि एड़ी मां एक मंडली देखी, कम कम 100-150 बांदरा आपे ही नाचे न आपे ही बिस्तरा होटे न आपे ही कपड़ा पहरे न आपे ही मतलब कुर्सियां लगावे। बिण मायने राजा बणे न कई है जको नाचण वाली, वो मतलब ई हिसाब मिनख करे जो काम करे। आ बात हूँ कह दे। और आ बात कही उण टाइम रे मायने राजा रो कंवर है जको बिल्कुल, क्यों अपणे भारत रे मायने तो एड़ो कोई पशु हमजण वालो है ही कोनी जको बा बात बीने जची। और वो सीधी जने कही शर्त लगा। तो शर्त लगावे तो हमें के छोटी मोटी शर्त मत लगा दे। के तो के हमें के जको सीधी शर्त लगा दे, अपन थू कह दे कि भाई 3-3 लाख री शर्त। तो वो राजा रो कंवर है जको बळ कही हल्ली। कहे राजा रो कंवर है जको कही भाई हल्ली शर्त लगावां और तू शर्त लगा ले दे। अबे उठे जा परा न बैठा और दोस्त दोस्त ने बात हुई ने राजा रे कंवर रे तो बा हागी बात के आओ सेठां आओ, और थे तो बारे मुल्क रा भंवरा हो, बारे घूमण वाला हो, और सुणाओ बारे री बातां, काई काई बातां, हमके कोई नवी जूनी बात देखी। सेठ लड़को के सा कंवर सा, मारू झूठ बोल जो कोनी, बात तो नवी देखी। के काई देखी? वा पूरे विस्तार हूँ वो सेठ रो लड़को बात बताई दी, एड़ी बात ही। अर बे बैठी मंडली जको हगली तालियां पीट परा, हा, हा, हा। बड़े सेठां रो मजाक उड़ावे ने हंसणा हो गया। कह रे सेठ जी, दूजोड़ा बैठा जका दोस्त कह रे, सेठ जी, थारो कोई दिमाग खराब होगो, बापड़ा सेठ जी बूढ़ा है जका रातां काली करे, एन 12-12 महीना, 2-2 साल बारे कमाया करे, एन थे ला परा न अठे राजा साहब ने, कंवर साहब नूं शर्तां हार जाओ। के सा हारो ने देखे जड़ी बात तो कहणी पड़े, शर्तां हारी जे तो हारी जे, पण मैं करां काई, मैं देखी जकी कहूँ। के तो मैं आ बात है देखी क्या? और बांदरा खुद नाचे गावे, खुद कपड़ा पहरे, सब मिनखां ज्यूं काम करे। के हाँ सा। राजा रा कंवर के बिल्कुल सरासर झूठी। के आ तो झूठ बात है। भाट दोस्ती के भाई हेठां, आ तो झूठी बात है। कोई बांदरा आपे यूं थोड़ी कर सके। के सा, मैं म्हारी आंखियां देखी। के तो लगाओ शर्त। जणे के राजा पूछ्यो, कितना रुपया लेन आया हमें? के जणे सेठ रो कंवर के भाई हमके कमाई बढ़िया हुई, भगवान री कृपा हूं, हमके जको 2 लाख रुपया आपणे कमाई हुई है, 2-2.5 लाख रुपया में कमा लेन आया। तो सेठ जी, बात वा पहलका आळी है, अगर थारा पिताजी कह दे कि भाई म्हां ई देखी बांदरा री मंडली आ काम करता, तो रुपया दे दूं मैं थाने 5 लाख। बे कह दे मैं नी देखी, तो 2.5 लाख रुपया बे कमान ले जका म्हाने देणा पड़ी। के सा, दे देवां। पालड़े बैठा दोस्त बे के हेठां, थारो कोई दिमाग खराब होगो, बापड़ा हेठ तो दौड़ दौड़ पगां में पाणी पड़गो, थे जो कमा कमा लान कमो राजा ने, अठे तो आगे ही अली रा आकड़ा, थे ने देवो। के सा, हमें झूठ म्हारूं कहीजे नी, मैं देखी, भली लगाई लो शर्त। वा सा, दोनूं शर्त लगाई ली। सेठ जी रे लड़का रा 2.5 लाख अने राजा रे लड़का रा 5 लाख। ए दाव माथे लगा परा न बा आगे ही कचेड़ी जुड़ी। तो राजा रे मन रे मायने पहलको लालच आयगो, लाख रुपया बैठा बैठा आयगा। अरे बोले, जान वे फरियाद करी राजा साहब, के कांई है भाई? के उने कांई है पिताजी, सेठ जी कमान आया है बारूं और सेठां रा लड़का है तो बड़े म्हारूं शर्त लगाई ली। के और शर्त लगाई ली? कांई शर्त लगाई? के शर्त एड़ी लगाई है कि बारे एक एड़ी मंडली देखी, 100-150 बांदरा है जको खेल पार्टी रो काम पूरो रो पूरो आपे है, जको नाचे गावे, आपे ही कपड़ा पहरे, कोई राजा बणे, कोई कीं बणे, कोई सिपाही बणे, कोई मतलब लुगाई बण नाचे, अपने आप पेटियां में कपड़ा जमावे, अपना आप ही आवे, बैठे उठे, मतलब मिनख करे ज्यूं काम करे। राजा ही मन में मुळक्या के हेलो, कंवर तो म्हारे बळ जीत गो। के हमके कितने कितने री लगाई हो शर्त? जणे कहे के सेठां रा तो है 2.5 लाख रुपया, ने अगर मैं शर्त हारूं तो 5 लाख रुपया दूं। अरे राजा साहब कह रहे, सेठां रा लड़का, बहुत मुश्किल हूं थारे पिताजी पइया कमावे, नी कीं सट्टा खेलना हो या थे शर्तां लगाओ न हारो, पहलके लाख रुपया ने चूनो दे दियो। के सा, आंखें देखोड़ी बात है जकी, म्हारूं तो झूठ बोलीजे कोनी, जकी देखी चीज मैं आ नवी बात है बताई। के नवी बात बता है कठे? के नवी बात तो है, के नवी बात यूं वे के थारे पिताजी कह दे कि आ बात मैं म्हारी आंखें देखी सा एड़ी मंडली, तो बात साची है। सेठ कहे कि हमके तो कह ही रहा, कहे कि हमके एड़ो कांई है? कि नहीं, हमके तो मैं खुद देखी, मैं खुद गया हां प्रोग्राम देखने वास्ते, बिल्कुल नाच कूद बांदरा रो खेल देखियो, पूरी दुनिया इतनी मस्त हुई है और मिनख करे ज्यूं वे काम करे। शर्त लगाई ली पक्की, हाँ, हाथे गवाही छोरा म्हारा राजा रा कंवरां मित्र। तो बुलाओ सेठ जी ने। वा सेठ जी ने बुलाया और सेठ जी आ परा न बैठा। राजा साहब कह्यो, सेठ जी, के हाँ, थे घणे हम बारे मुल्क रे मांय कमावण ने जाओ करो, पण थारे लड़का ने तो गलत लत लगी, ना तो है जको आ परा न कंवर हूं है जको म्हारे कंवर ने ही शर्तां लगावणा लाई दिया और हमके और शर्त लगाई दी। सेठ एकदम मतलब लोक देखावटी होच कर के हमके कांई शर्त लगाई दी? के हमके बा पहलका आळी ज्यूं ज्यूं, के म्हां एक एड़ी मंडली देखी और आपरे लड़का है जो के म्हारे पिताजी देखी। आ बात साची है। अगर आप आंख्यों देखी हो तो 5 लाख रुपया म्हारो कंवर है जो आपरे लड़का ने दे। और आप आंख्यों नहीं देखी तो आपरा लड़का कहवे कि 2.5 लाख रुपया कमा लाया तो बे 2.5 लाख रुपया आपने अठे लाणा पड़े। अब ई बात ने पूरी पक्काई सेठ जी, हगळा ने करिया गवाही और गवाही कर परा न काशी जेद घोटीजिया। राजा साहब कहे, देखो सेठां, घोटीजणा कीं नी वे, आप लड़का मतलब शर्त लगाई ली तो अठे म्हारे कंवर है तो वे कम नी है, और शर्त लगाई ली तो आप है जको सही सही आंख्यों देखी हो तो कहो, इण मायने मतलब शर्मावण री कांई बात है। सेठ जी होळे एक लटको करियो, के सा, आंख्यों देखी? हैं? थे खुद देखी आंख्यों? के हाँ सा, मैं खुद आंख्यों देखी। बांदरा, 100-150 बांदर है जको आपे ही वो मिनख करे जो काम करे, नाचणा, गावणा, सब पेटियां बजावणा, ढोलकां बजावणा। अर राजा देख्यो थारी भली है, 5 लाख रुपया देणा पड़े। जिते राजा रो कंवर कहे कि हाँ सेठ जी, हमके तो झूठ बोलगा, आ हो ही नी सके। हैं कि हमके थे बेटा ने बचावण वास्ते झूठ बोलगा और आ हो ही नी सके। के सा सेठ जी, के सा भली की करियो, देखी तो ही। ये तो राजा साहब के तो सेठां देखी तो एड़ी कोई बात नी, 5 लाख रुपया आपने दे, पण म्हाने प्रूफ चाहिए, बताओ, म्हाने ही बताओ बा चीज है, बा चीज म्हाने ही बताओ। के बताए पछे बात पक्की? के हाँ सा, है कि बताए पछे बात पक्की। अब है जको बा हगळी मतलब कचेड़ी जुड़ोड़ी बार आगे बात पक्की कर परान सेठ जी है जको आपरे बेटा ने असारो करियो के जाओ और बारे मोटो पड़ियो मैदान, मैदान रे मायने गाड़ियां हाउंड। अर वो राजा रा कंवर घोड़ो, वो सेठ रो लड़को घोड़ो ले परो न गियो, जको बाने कामदारां ने कह्यो कि भाई उठाओ अठूं, अर गाड़ियां में घाल परा डेरा, शहर बारले पाड़े में तंबू लगा है। अर बा प्रक्रिया पूरी री पूरी तंबू लाग परान उतरी आया तो गांव रे मायने गांव उछाल आयो के अरे अरे अजोग री बात, सेठ जी एड़ो खेल बताए। नवी बात रे मायने तो देख ने हगळी दुनिया उल्टे आड़ले पाड़ले गांवां री मावे नी मान को। अर बा दुनिया भेळी हुई, शाम री टेम रे मायने बे पिंजरा रा ताळा खोलिया, बे हाथे दो कामदार एवड़ा बेना बा छड़ी लियोड़ी बिने असारा हूँ हमजावे। अर पिंजरा रा ताळा खोलिया तो कोई तो उठे मतलब मैदान री जगह बे जगह नाचण निकलणो वो फील्ड बणावे ने कोई है जको दूर दरियां बिछावे ने, नैनी कुर्सियां ला लान बे चारूं मेर गोल गोल कुर्सियां कचेड़ी बणाई, कुर्सियां लगावे। और राजा साहब रो सिंहासन लागोड़ो, राणियां न सब है जको वो खेल है जको वो स्टेज देखे। अब गेस लगाई दिया, अब वो चालणो होयो न बे बांदरा है आपरा करतब करणा होया, कोई पेटियां बजावणा होया, कोई ढोलकां, कोई मजीरा, कोई तंदूरा, अर नाचणा, गाणा, कूदणा, वो पूरो रो पूरो प्रोग्राम हगळा देख्यो तो सब मगन होगा, थारी भली वे थारी रे। हिकावण वाळा ने बहुत मतलब धन्यवाद है, किकर मानखो नी हमजे रे, बांदरा ने किकर हमजाया। अब है जको ओ पूरो खेल बतायो। राजा साहब कह्यो, सेठ जी, वास्तव में बात मान गो आपरी। कहे कि आपरी बात मान गा, वास्तव में खेल देखे जेड़ो है। और कंवर साहब ने कह्यो, 5 लाख रुपया लान सेठां ने देवो। अब बे 5 लाख कंवर साहब है जको ला परा सेठां रा लड़का ने दिया, सेठां ने तो लाख रुपया गया, सेठ जी पाछा 4 लाख एक्स्ट्रा पाछा मंगाई लिया। और राजा साहब कह देना, सेठ जी, आ बात हाची थे को भाई, आ बात रे मांय थे देखी तो पहल कई आपरे कंवर साहब तो कह्यो, लड़को कह्यो कि भाई शिला तीर्थी देखी। जणा सेठ जी कह्यो कि राजा साहब, शिला तीर्थी देखी, मैं खुद म्हारा आंख्यां हूँ देखी। लाख रुपया मैं इण वास्ते हारियो, क्यों देखी, पण म्हाने पाछो मने ठा है कि मैं कह दी मैं देखी तो आप प्रूफ मांग। और आप कहो बा शिला तीर्थी मने बता दो, शिला मैं कठूं बताऊं? शिला तो तीर्थी तीर्थी समुद्र मांय गी परी, हकीकत रे मांय पाणी रे माथे सोमणी शिला तीर्थी। जणा कहवे है कि आंख्यां देखी बात ही के झूठी हो जावे। बा आंख्यां देखी बात झूठी बा उठे हुई। तो भैया, इण बात रो सारांश ओ ही है कि मतलब आंख्यां देखी बात झूठी कीकर वे, आ ई हिसाब हुवे। पहली बात तो कोई शर्त लगाणी नी। जुआ हो, शर्तां है, सब मतलब एक ही है। राम राम भाई, सभी भाइयां ने राम राम। अगर आपने बात अच्छी लगी है तो लाइक, शेयर, फॉलो कर दो।